जोजलपा सकले नेनामी भाजु मेज पिन्त ठो बाइबल अध्ययन ज्याजोले लस्कुसुदु ठौ चिस लुका चोगु भिंगु खया मसिका व धल स्वेटिनगदु ठो लुकया भिंगु खया सफुया चोमी कलसी 4 अध्यायगु 14 पद कठ डाक्टर वा वैद्य लुका हेख लुका ठ देशे चोपिन्त चोल गथेकी मतिन ठ जाति तेगु नीति हे चोगु ख लुका तस्क बुद्धि दुपी ग्रीक तेगु पुचय नीति चोगु ख ईसा पूर्व पेंगु शताब्दी ग्रीक अथवा यूनानी इतिहास संसारे दक्षिणे बुद्धि झापी व तस्क ना जागु कठ हे चोगु ख ग्रीक त तस्क बुद्धि दुपी जकमखो भौतिक क्षेत्र न चुन्यापी ख ग्रीक त तस्क बुद्धि दुपी जकमखो भौतिक क्षेत्र न चुन्यापी ख ग्रीक त सिद्ध व पुवपी मनुत व मनुतेगु पुच या विकास यागु कुट यागु ख मनुतेगु पुच या त सिद्धता विकास यागु कुट यागु धयागु मय क्षेत्र व मानसिक क्षेत्र विकास ख इम्स तस्क बालागु जीवन नाप बिचायपि मनुतेगु विकास यागु कुट याना चंगु ख प्लेटो एरिस्टोटल होमेर आइसिलुस सोफोकल्स युरिपिड्स एरिस्टोफेनिस थुमिडेडस साहित्य या ज्यापाखे ठुपी फुक्क सिद्ध मनुतेगु विकास यागु कुट यागु ख ग्रीक देश मनुतेगु रूप कठ थपिनिगु नीति द्यत व द्यमेजुपी देखल ताथे धागु खसा इम्स द्यत व द्यमेजुपी थपिनिगु बिचाल देकिगु यागु ख अपोल भिनस अथेना व दाइना या तढङ्गु झ्वाटा त गुगु पाखे बामलागु रूप या त केनिगु ख तर इम्स धाथे धागु खसा मुनुते त लोभ केना मभिङ्गु अभिलाषा इम्गु दथि बामलागु ज्यायाकल मेपी द्यत गथेकी पान कुपित बाकुस अले अफ्रोटाइट ख उपी फुक्क द्यत दयमय याइपी व अनुग्रह याइपी मखो इपी मध्ये गुली गुली ला बदला काइपी तस्क त पिकाइपी द्यत ख छादासा इम्स मनो जाति तेगु नीति बिचायाना देखुगु ख अलेक्जेन्डर महान थम ट्याकुगु फुक्क जमिने थुपी क्षमता दुगु संस्कृति भा व दर्शन शास्त्र त नेनावन अले ग्रीक विश्वास या भा जुल थौकने इजिप्टिया अलेक्जेन्ड्रिया पुलाङ्गु नेम बाइबल ग्रीक भाषा भा हिलेगु या त जिसो वो भा ह्युगु या त सेप्टुजेन्ट दका थाइ थो पुलाङ्गु करार या छगु तक्सिबे बालागु भा ह्युगु सफु ख नुगु करार ग्रीक भाषा चोगु ख ग्रीक भाषा फुक्क मनुते था भिंगु ख ठेंकेगु नीति छगु तस्क अपुगु माध्यम जुल थो ग्रीक भाया थुन बिचाया त वा प्रमाण या त केनिगु छगु तस्क बालागु भा ख एन ग्रीक संस्कृति भा व दर्शन शास्त्र बाला सान ग्रीक मनुतेगु सिद्धता या विकास यागु खे असफल जुल ग्रीक देश ठगु ठो मक्स या त पुवंके मफ्ट सिद्ध मानव या त मक्स बरु इम्स आत्मिक क्षेत्र स्वेगु पह गुमे या त वो संसारे इमगु छे मिटेगु ख्य बनिगु ज्या अले चिहान कठ जुल डाक्टर एफ.डब्ल्यू. रोबर्ट्स ग्रीक तेगु नीति थति धाल गुली अप्पो ग्रीक तेस थपिन्त तो संसार नाप स्वफु तेगु या त उलिहे अप्प व खनिमदिगु ख्युगु जुयावन अथि जुया ग्रीक तेस म मसिउ म परमेश्वर या त झ्वाटा देखिगु या त अनलि प्रेरित पावल इम त भिंगु ख न्यंकल ठोख पाखी हे पावल या ठगु भिंगु ख व सूर्य त पावल इम त ठो सत्य बारे न्यंकिगु कुट याबले सु सस्युपि एथेन्स बासी तेस गुपी मेपनिगु आलोचना व संकयापि ख इमस पावल या त गुबले खाख व वे धका खिसिया त पावल घोषणा या त कि भिंगु ख ग्रीक तेगु नीति मूर्ख ख तर ठोख ग्रीक या पिथे विचार दुपिनिगु नीति न चोगु ख व इम त धाल नापा वनि ढुङ्कुगु दिने इपि अन्य जाति विदेशी त ख अले संसारे इमिगु नीति ख्रिस्ट मडुगु व आसन मडुगु अवस्था ख यपि पासपि ठोहे ग्रीक तेगु तस्बिर ख तर पावल इम त
ठोन दाल गुबले प्याचीगु पुवंगु इवल परमेश्वर थ याक क्यायात छ्याया दिल गुम छम मिसाया पाखे जन्म जुल गुगु व्यवस्था या अधीने हे जन्म जुल अले वहे परमेश्वरिया क्या इमिगु नीति सिना दिला पावल रोमी साम्राज्य ले जुया सिद्ध व पुवम मनोय बारे गुम इमिगु व फुक्क संसारीय नीति सिना दिगु ख वहे येसुया बारे विश्व भिंगु ख विश्व भाषा प्रचार यात इजरायल तेगु धर्म खाली फरिसी तेगु नीति जक जन्म जुल रोम या शक्ति खाली कैसरिया नीति जक जन्म जुल अले ग्रीक या दर्शन शास्त्र खाली अलेक्जेन्डर थे जापी विश्व या महान व्यक्ति या जन्म जुल ताथे ढागु खसा मन व नुगया छममचा जक्क ख थथे ग्रीक तेगु थे ज्यागु दिमाग व मन दुपी मनु तेगु नीति लुका ठो भिंगु ख या सफु चोगु ख व येसु या त सिद्ध व पुवम मनु कठ विश्वव्यापी मनु तेगु नीति वहे मनु कठन हेबल सुयात ग्रीक देश माला चंगु ख लुक्का चोगु भिंगु खे मध्यक मगागु खयात ध्यान बिया दिस नापागु ख लुक्का चोगु भिंगु खया सफु फुक्क पेंगु भिंगु खया सफु नाप मिले जोसान ठो लुक्का चोगु भिंगु खया सफु मत्ती मर्कुस टोटुगु मध्यक मगागु ख ठुकी स्वाकात गुदु डाक्टर लुका चित क्रिसमस या मेबी डाक्टर लुका मेगु भिंगु खया सफु सोया कन्या पाखे येसुया जन्मया बारे दक्षिबे ता हकगु वर्णन यागुदु नापागु निगुगु अध्याले व ठगु कलाया पुवंगु ख बिउगुदु डाक्टर लुका कन्या पाखे येसु ख्रिस्या जन्मया बारे बालक बयान यागुदु गुकी येसु ख्रिस्या कन्या पाखे जन्म जोगु खया त पुस्ति यागुदु डाक्टर लुका चित येसुया नि खुगु अजु चाइपुगु ज्या मध्ये खुगु ठगु सफली चोगुदु गुगु मेगु भिंगु खया सफली चोगु मडु अथे हे व नि सोंगु उखान तन चोगुदु अले इपि मध्ये झिनच्यागु मेगु भिंगु खया सफली चोगु मडु इपि मध्ये तम का व भीम सामरिया मध्ये क मगागु उखान ख व जिपी सी मना झाम येसु ख्रिस्टिया बारे पुनरुत्थान या लिपा इमाउसिया ले मनुथे न्यासी जुगु ख चोगुदु व ठोख प्रमाणित यात कि येसु थ सी मना वे धुमका न मनु हे जुया दिला डाक्टर लुका थन ठोख या पुस्ति यागुदु कि वेकया पुनरुत्थान आत्मा जक जुगु मखु तर वेकया शरीर हे पुनरुत्थान जुगु ख येसु शिवले चायागु मह जुया थुनी अले आत्मा यागु मह जुया माई पक्का है मनु तेगु दया माया ठो भिंगु खया सफु जागुदु गुगु येसुया ताथे यागु मनु तेगु स्वभाव नाप डाक्टर लुका नुग या त ढंगु दया माया या त क्यंगुदु गुकी मनु तेगु दुख कष्ट या बारे बालक सिकेफु डाक्टर लुका मेमेगु वास देखि पिनिगु अबु धापी मुनु त सोया अपो चिकित्सक या खगो त छगुदु आ झिस धलपौ या त स्वेनु ठो लुका या सफली च्यागु खन्डे छुटे नाट गुदु अले उकिन मेगु चिहाकगु खण्ड तन दु थुपी थथे दु धलपौ नापागु खण्ड सिद्धम मनो या जन्म वया परिवार अध्याय 1 निसे 3 तक अल उकिन कचा खण्ड बप्तिस्मा बीमा यहुन्ना व येसु या जन्म या घोषणा यागु यहुन्ना या जन्म थो 1 अध्याय दु थो भिंगु खया उद्देश्य अध्याय 1 यागु 1 निसे 4 तक ग्रबियल स्वर्गदूत जकरिया था खनिदेक वगु अले यहुन्ना या जन्म या घोषणा यागु अध्याय 1 यागु 5 निसे 25 पद तक ग्रबियल स्वर्गदूत मरियम याथा खनिदेक वगु अले कन्या पाखे येसुया जन्म अध्याय 1 यागु 26 पद निसे 38 पद तक मरियम व इलिसिबा अध्याय 1 यागु 39 पद निसे 56 पद तक यहुन्ना या जन्म जकरिया पुजारिया ज्या यागु अध्याय 1 अध्याय यागु 57 पद निसे 80 पद तक येसुया जन्म वेकया त लस्कुसी यागु वेकया खतना झिन्यदा डुबले वेकया यरुशलेम या यात्रा अध्याय 2 ले बेथलेम गा या छगु ठासे येसु या जन्म
अध्याय 2 यागु 1 निसे 60 पद तक येसु या त लस्कुस यागु स्वर्गदूत त्यस फै जवाते त वेकया जन्म या घोषणा यागु फै जवात येसु बुगु श्वेत वंगु अध्याय 2 यागु 8 निसे 20 तक येसु या खतना व मरियम या त शुद्ध यागु अध्याय 2 यागु 21 निसे 24 पद तक देगले सिमोन या बारे घटना अध्याय 2 यागु 25 निसे 35 तक देगले हन्ना या बारे घटना नासरते लिहा वगु अध्याय 2 यागु 36 निसे 40 तक येसु मरियम व येसु यरूशलेम या देगले येसु झिन्निद डुबले वंगु अध्याय 2 यागु 41 निसे 52 तक बप्तिस्मा बिम यूहन्ना या सेवकाई येसु बप्तिस्मा कागु मरियम या वंशावली अध्याय 3 यूहन्ना या सेवकाई अध्याय 3 यागु 1 निसे 20 येसु बप्तिस्मा कागु अध्याय 3 यागु 21 पद निसे 20 तक मरियम या वंशावली अध्याय 3 यागु 21 पद निसे 32 तक परमेश्वर छिकपी सक्षित आशिष ब्यादिम।